अरे। फिर कवि लिख्यो। अरे महाराज। क्या भाई? के लक्ष्मीपति के कर वसे पांच अक्षर परवाण। अरे। लक्ष्मी रा पति है भगवान विष्णु। अरे। और विष्णु भगवान रे कर नाम हाथ रो। अरे। भगवान विष्णु रे हाथ में कांई? शंख है, चक्र है, गदा है, पद्म है। और भगवान विष्णु रे हाथ में जिके चक्र है, उण चक्र रो नाम है सुदर्शन चक्र। अरे। सुदर्शन रो पांच अक्षर बणे। अरे। अन आगे हूँ सु हटा दो, लारे कांई रे? दर्शन। दर्शन। कोई प्रार्थना करे, हे महाराज, आज री इण सत्संग में मने किणी रूप में आपरा दर्शन वेणा चाहिए, क्योंकि आप जितरा भी बिराजियोड़ा भक्त हो, अरे। सबों रे मों वे भगवान, वे परमात्मा बिराजियोड़ा है। अरे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिख्यो, तुलसी इण संसार में और सबको दीजे मान। अरे क्या जाणो किस रूप में आए मिले भगवान। अरे। सबरे मों भगवान बिराजियोड़ा है। अरे महाराज। तो सभी भक्तों निवेदन करनो चाहूँ, एक बार बड़े भाव है, चेतनपुरी बापू रो है, एक बार जयकारो हो जावे। अरे। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की। बोल मायापति महादेव की। बोलो विष्णु भगवान की। श्री राजा राम जी महाराज की। सत्य सनातन धर्म की। हाँ, इको कम राखजो। हाँ, बेस कम राखो और हाँ, सिंगर बढ़ा। अरे पहला रे उपाई बाबे धरते। पवन रे पाणी भाई पहला रे उपाई बाबे धरते। जी ने क्या रे करे, क्या करे मूरख रे माळा भाई पागलो आरसी ने क्या रे करे। अरे क्या करे मूरख रे माळा भाई गाफल तस्वीरों ने क्या रे करे। अरे घट माई गोरी अंधेरा भाई गाफल तस्वीरों ने क्या रे करे। भाई बरत ने जोए वस कीधे। ज्यारो ईरको नी आवे, अणे सो नी आवे नाथ भाई। बिना रे दीपक मंदिर कैसा, कैसा ताटी रे ताला भाई बिना रे दीपक मंदिर कैसा रे। कैसा ताटी रे ताला भाई क्रिया बिना रे साधु कैसा। भरियोड़ा नीर जल रे खारा भाई बरत नहीं कोई। ज्यारो ईरको नी आवे, अणे सो नी आवे नाथ भाई। भावे पदम सुरता। अरे झूले मसले दीवाना भाई पारे पदम सुरता। अरे झूले मसले दीवाना भाई रे, लागे गुरु रे नाम। जद यश माने रोना भाई रे, लागे गुरु रे नाम। जद यश माने रोना भाई। रो तीर कोनी आवे, अरे सो नी आवे नाथ जी। हरि सतगुरु कृपा कीनी, मन जड़ी भजन री दीनी। सतगुरु कृपा कीनी, मन जड़ी भजन री दीनी। ए सतगुरु कृपा कीनी, मन जड़ी भजन री दीनी। ए सतगुरु कृपा कीनी, मन जड़ी भजन री दीनी। थोड़ी सुरता जागी, ओ जाग भजन रे लागी। ओ थोड़ी सुरता जागी, जाग भजन रे लागी। थोड़ी सुरता जागी, जाग भजन रे लागी रे। लागी। हरि राम भजन में राजी, म्हारी हरि राखेला बाजी। ए राम भजन में राजी, म्हारी हरि राखेला बाजी। दाता कृपा कीनी, मने जड़ी भजन री। सतगुरु जी कृपा कीनी, मने जड़ी भजन री दीनी। सतगुरु कृपा कीनी, मने जड़ी भजन री। सतगुरु जी कृपा कीनी, मने जड़ी भजन री दीनी। थोड़ी सुरता जागी, अरे जा भजन में लागी। ए, आ, ओ जी। बोल अपने अपने माता पिता गुरुदेव की। पीछे तक बिराजी सभी बड़ा बुजुर्ग, सबाऊं निवेदन करनो चाहूं, एक बार बड़े भाव के साथ जयकार। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की, बोलो राजेश्वर भगवान की, बोलो सत्य सनातन धर्म की। गुरु महाराज ब्रह्मलीन चेतनपुरी जी महाराज। अरे। इणोरी संप्रदाय रा महान प्रवीण संत हुआ। अरे। बाड़मेर जिले में, जिनारो नाम हो सिरमौर संत डूंगरपुरी जी महाराज। अरे महाराज। डूंगरपुरी जी महाराज आपरी लेखनी में लिख्यो। अरे। पहला उपई बावे धरती, उनसे पहले पवना और पानी। पानी। अरे पहलो नाम है गणेश रो, पछे रिद्धि सिद्धि आगळ वाणी। वाणी। अरे बर्तन जोय वस्तु वोरिये, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। अरे। धके बर्तन जोवे। अरे महाराज। हमारे भाई साहब कहता है ना, पात्र वे नी, और पात्र है सही तरीके रो वेणो चाहिए। अरे। आप देख लो, दो पायली, दो पायणा, अगर धोन आवणो बर्तन वे, उणे में चार पायला धोन घातणो चाहो तो कदी उणमें ठहरे नी। आवे ही नहीं। अरे शेरनी रो दूध वे। अरे। अरे उणे गरम करनो वे तो होने रो कटोरो, होने रो पात्र सही है, अनेता शेरनी रो दूध गरम नहीं वे। क्योंकि धके बर्तन वेणो चाहिए। अरे। महात्मा डूंगरपुरी जी महाराज कहे, कासे घड़े नीर कैसे झरे, कैसे झरे कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा छारा। छारा। अठे तो मने बर्तन हैंग बढ़िया लागे। अरे। चोखा लागे, क्योंकि धके बर्तन नी वे तो वा चीज कामयाब नी वे। नी वे। काचो घड़ो वे, नेवा में पकायोड़ो नी वे। अरे। अन उने में सरपंच आप मानो, उने में पाणी घालो तो उनमें पाणी कदी ठहरे नी। क्योंकि वो तो माटी घळन भेळी वे। अरे। है कासे कुंभ नीर कैसे झले, कैसे झले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा छारा। छारा। अरे बर्तन जो है वस्तु वोरी है, ज्यारो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। अरे। पछतावो नी करणो पड़े। महात्मा लिख्यो, क्योंकि डूंगरपुरी जी महाराज जैसलमेर में एक छोटो गांव है काणोद गांव। अरे। जिण गांव में एक है ब्राह्मण कुल में गंगदोख ऋषि नाम रा एक ब्राह्मण हुआ। अरे। और उणरी अर्धांगना, उणरी लुगाई, जिको रो नाम हो सेनावती। अरे। उणोरे कोई संतान, उणोरे कोई औलाद नी वेती। अने आप देख लो, अपणे संसार रो कायदो है, जिण मिनख रे औलाद नी वे नी, अरे। वो महाराज कने जाई, भोपा कने जाई, पूछे को पूछे, घर घर है, भाटो भाटो पूजवा जावे। अरे। काणोद गांव सूं ठीक 5 किलोमीटर माथे एक छोटो है मंदिर है, एक, अरे, पहाड़ी पर। और उण है डूंगरी ना, काली डूंगरिया नाम सूं है, माँ जगदम्बा री शक्तिपीठ है, जठे री पूजा अर्चना है, झेली पूजा अर्चना करी गंगदोख ऋषि महाराज। अरे। और उणरी माँ री कृपा सूं उण मूर्ति रे आगे एक छोटो बच्चो मिलियो, इण वास्ते डूंगरेश्या माता री कृपा हूँ। अरे। जिणो उणरो नाम डूंगरपुरी जी महाराज धरियो। और उत्तरी भारत हूँ एक संत पधारिया, जिणरो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे। जिणोरा शिष्य हुआ, जिको रो नाम हो भावपुरी जी, और भावपुरी जी रा चेला हुआ डूंगरपुरी जी। अरे। और डूंगरपुरी जी महाराज बाड़मेर जिले रो सीमांत गांव है चौटन, और चौटन में आप एक कुटिया बंधाई। अरे। और उसने है राम जी रो भजन करे। एक दिन रो समायोग बण्यो। अरे। एक कोई शिकारी गयो शिकार लावा। अरे महाराज। शिकार तो मिली नहीं। अरे। और गर्मी रो मौसम हो, जेठ वैशाख रो महीनो। अरे। तर लागी, पाणी पीवण री तमन्ना हुई। अरे। ओ गयो देखियो अठे कुटिया बांधोड़ी, कोई न कोई मिनख रहतो वे। अरे। महाराज ने देखिया भगवा वस्त्र में, जान के महाराज थोड़ो पाणी पीणो है। पाणी पिलाओ। महाराज आपरे कमंडल हूँ पाणी पिलायो। अरे। पूछ्यो रे बेटा, तू हुगरो है के नुगरो? अरे। उणे के बापजी, मैं तो नोम ही थोरे कने हुणियो, हुगरो नुगरो वे काई? अरे। महाराज के रे गजब कर दिया, नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप। अरे। कवि लोग तो लिखियो, संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। अरे संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। अरे दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते हैं, अमर बसावो धाम। धाम। अरे संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे कवि तो अठे तक लिख दियो, बाघन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष सुख लीजे और सर्पन के मुख उंगली दीजे, अरे घोळ हलाहल जहर पीजे, अरे कान खजूरी कान मदारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे, अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबहूँ न कीजे। शेर रे कने परो जाणो। अरे। ओ तो हर जगह मिनख ने मालूम है। अरे। पतो है कि शेर कने जाओ जणो जीवता कदी नी छोड़े। शेर तो खाई। अरे। उणनो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। हाप रे मुंडे में आंगली परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे कर नोम हाथ रो। अरे। हाथ में बिच्छू ने झेल लेणो। अरे महाराज। बिच्छू परो डंक मारे तो हाँ, टेंशन नी लेणी। जाओ है पीर कर जी बापजी कनु झाड़ो नखा दे। अरे। उणनो टेंशन नी लेणो। जहर घोळ पी लेणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। नी करणी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो, भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे बाघन के वन में वसिए, जल में धसिए, अरे कर विष सुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे, अरे घोळ हलाहल जहर पीजे, अरे कान खजूरी कान मदारी, अरे भूतन के संग खिकरी कीजे। जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबहूँ न कीजे। अरे नुगरे रो इतरो अपराध है। अरे। महाराज डूंगरपुरी जी पूछ्यो रे तू हुगरो एक नुगरो? उणे के बापजी, हमें आपरे गोडे आयोड़ो ना, हमें ही हुगरो नी वेऊं तो कदे वेऊं? अरे। महाराज के रे अठे आओ बेटा, कान में फूंक दीदी, शब्द हुणायो। अरे। वो शिकारी पूछे, बापजी हमें तो हुगरो वे गयो। अरे। कि हमें तू हुगरो वेयो। हुगरो। तो के बापजी हमें होरा बिराजो अन मने हमें जावा दो। जावा दो। महाराज के रे यूं कीकर जावे फोकट में? अरे। फोकट में गुरु करना चाहो। अरे। मोफत में गुरु वे कोनी। अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, और सहीजे नी, माया। माया। अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, और सहीजे नी, माया। अन एड़ा गुरु करना वे तो भाटे रा बणा ले बाया। अरे। भाटो कहीं मोंगे कोनी। अठे कोई भेंट पूजा मेल, दान दक्षिणा कर। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ, मारे कने देवा ने कहीं है नी। महाराज के रे थारे कने वे जको ही भेंट कर। अरे। वो शिकारी के महाराज आ बंदूक है मारे कने। अरे। महाराज के गृहहीन जीव हत्या करे, जीव मारे, आ बंदूक भेंट कर दे। अरे। वा बंदूक भेंट कर और शिकारी घिरे गयो। उणी लुगावड़ी कह्यो के कठे आपणे वो दबूकड़ कठे? अरे। वो शिकारी के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबोजी मळिया। अरे। मोरे कनो कोन में सबदूड़ हुणन आयो, दबूकड़ बाबे ने दीधी। अरे। के रे थारो सबदूड़ पाछो देना, दबूकड़ लेना, टाबर भूखो मर जाए। अरे महाराज। और दौड़ियो, दौड़ियो, पाछो गयो। अरे। महाराज रे कने जान के बापजी मारी लुगाई लड़े घणी। अरे। अन थोरो ओ है सबदूड़ लो पाछो, अन दबूकड़ दो मारो पाछो। ते जणो उठे महाराज रे कने कोई सेला हमारे ईश्वर भाई जैड़ा कोई। अरे। महाराज है ते जणो थेपड़ियों लकड़ियों मंगाई, वाई दी बाळियो। अरे। माथे एक तेल रो कटोरो उकाळणो शुरू कीधो। अरे। अन वो आडे उकाळे तेल वे। अरे। अन वो पूछे शिकारी बापजी, ओ कहूँ है? के ओ तेल उकळे। अरे। वो शिकारी के ओ तो मने ही चेतो है बापजी, तेल उकळे मने ही ठा है। अरे। पण करो कहूँ? महाराज के रे थारे कयो कोन में शब्द हुणायो? अरे। के जीमणे कोन में। तो के उकळतो तेल डावे कोन में दो जणो शब्द निकळे। अरे। उणे शिकारी के बापजी अठी बळवा रो, दबूकड़ अठी रहण दो। अरे। जणो महाराज आपरे जीवन री पहली वाणी लिखी। अरे। महात्मा लिखे, कासे कुंभ नीर कैसे ढले, कैसे ढले कागज पारा। पारा। अरे बुगला मोतीड़ों ने क्या करे, मोती है हंसों रा सारा। अरे बर्तन जोई वस्तु बोरिए, ज्यारो ईरखो नी आवे अणेसो। अरे महाराज। फिर महात्मा लिखे हैं। अरे। आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधारा। अरे आंधे आदमी ने अरे। कांस बतायो वे तो आपरो फोटो वो कांस में नी देख सके। अरे। कांस रे मोय आपरो फोटो देखणो है, आपरो प्रतिबिंब देखणो है। अरे। तो तीन चीज री जरूरत पड़े। अरे। एक तो हमें कांस वे। अरे। एक आंखों रे मो जोत वे। अरे। अन तीजो चांदणो वे, प्रकाश वे। नी अंधारे रे मो आप कांस ले मुंडे तक भमाजो, तमार करजो। क्योंकि अंधारे में आप कांस कितो ही मुंडे रे आगे करजो, आपरो प्रतिबिंब, आपरो फोटो कांस में नी देख सको। नी देख सको। आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधारा। अंधारा। तो आपोरे आंखों तो है। अरे। वो संसार पे देखो। अरे। लेकिन जेड़ तक गुरु महाराज री कृपा नी है। अरे। जेड़ तक आंखों बटन ही है। अरे महाराज। क्योंकि जिन्हें अनुभव नहीं है जीवन जीवने रो। अरे। और जिन्हें है आध्यात्मिक ज्ञान रो अनुभव नहीं है। अरे। तो पछे धरती माथे भारो मरो, बीजो तो कहीं नहीं। अरे। क्योंकि मिनख रो सहरो लिए लिए फिरणे हूँ मिनख नहीं है। अरे। वो मिनख रा लखण होणा चाहिए। अरे। मिनखापणे रा लखण वेणा चाहिए। गुण वेणा चाहिए। बीजो धरती माथे मिनख मोकळा ही। अरे। है कोई? अरे बस में बेवा जाओ तो सीट मळे नी, और है रेलगाड़ी में बैठवा जाओ तो उठी वेटिंग टिकटों हाले। अरे। और एयरपोर्ट माथे फ्लाइट पकड़ने जाओ ने उठी बैठी भीड़। अरे। है कोनी? धरती माथे मिनख घणा, मिनखों तणो सुगाल। अरे। और जिन मिनख में है मिनखपणो उन मिनखों रो काल। अरे मिनख मिनख में आंतरो, मिनख मिनख में फेर। फेर। अरे घणा मिनख है रथी रथी, कोई के हवा ढेर। अरे मिनख मिनख सब एक है, जाणे लोक व्यवहार। अरे पापी पशु समान है, भजनी पुरुष अवतार। अवतार। अरे भजनी पुरुष अवतार, जको ही मुक्ति पासी। पासी। अरे पापी पड़सी नरक में, मार जमों री खासी। खासी। अरे इतरा फर्क सगराम के, सुन लीजो नर नार। नार। अरे मिनख मिनख सब एक है, जाणे लोक व्यवहार। फिर महात्मा लिख दियो। अरे। पछे तो सगराम दास जी महाराज लिख्यो कि मिनख में ने बोंदरे में कोई अंतर नहीं। अरे। अगर वो मिनखापणे रा लखण नहीं है नी, अरे। तो बोंदरे में ने मिनख में काई फर्क है? बोंदरे रे पूंछ वे अने मिनख रे मूंछ वे, इतरो ही फर्क, भले काई फर्क। अरे। नर वानर सगराम कहे दोनों एकण भाई। भाई। अरे ओ माया में मगन है, ओ खुशी गलूरा खाय। खाय। अरे ओ खुशी गलूड़ा खाय अभागे अनर्थ कीनो। कीनो। हीरो दियो गवाय ने हरि नाम नहीं लीनो। लीनो। अरे पूंछ नहीं आ कसर है, देखो दिल निरताय। ताय। अरे नर वानर सगराम कहे दोनों ही एकण भाव। तो महात्मा लिख्यो है, आंधळो आरसी ने क्या करे, क्या करे मूर्ख माळा। माळा। अरे गाफल तस्वीरों ने क्या करे, ज्योंरे घट में घोर अंधेरा। बिना दीपक मंदिर कैसा, कैसा टाटी रे ताळा। ताळा। मंदिर वे, मठ वे। अरे। उणे मों मठ में मेहनत नी वे। अरे। तो वो मठ सूनो। हूनो। उण मठ री शोभा नी वे। अरे। और मंदिर में पूजा अर्चना नी करो। अरे। बणा दो मंदिर, आप कीमती बणा दो। अरे। लेकिन उणे मों कदी पूजा अर्चना नी वे, तो वो मंदिर थोड़ी, वो तो भूतखानो। अरे। अरे तळाव घणो ई बढ़िया बणायोड़ो वे। अरे महाराज। पर उण तळाव में पाणी नी है तो वो तळाव री कदी शोभा नी देवे। अरे वो नीमड़ो ऊभो, आप दरखत ऊभो है। अरे। इणे माथे पत्ता नी है, डाळा नी है, तो उणे दरखत री शोभा नी देवे। घर कितो ही सुंदर बणायो आप, लेकिन घर में लुगाई नी है तो घर हूनो है। महात्मा लिख्यो है, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना। सूना। अरे बिन पूत परिवार पातवन तरवर सूना। सूना। अरे बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी। सूनी। अरे बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना। सूना। अरे घटा सूनी वेदामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिना कामणी। कामणी। क्योंकि महात्मा लिख्यो है। अरे। केवे बिना दीपक मंदिर कैसा, कैसा है टाटी रे ताळा। ताळा। अरे क्रिया बिना साधु कैसा, भरियोड़ा नीर जळ है खारा। खारा। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे अणेसो नी। अरे। फिर महात्मा केवे डूंगरपुर जी महाराज। अरे महाराज। पाव पदम सुरता बावळी, झूले मस्त दीवाना। दीवाना। अरे लहर लागी है गुरु रे नाम री, जदे असमान ठहराना। ठहराना। महात्मा लिख्यो है। अरे। बिना फर्जन कैसी मावड़ी। अरे। अरे माँ जिके आपरे ओदरूं बच्चे ने जन्म दे। अरे। वो नानको टाबर वे नी, वो रोई नी, जणो माँ रे थण में दूध। दूध आई, पोनो आई, बीजे रो टाबर रोवे तो कदी पोनो नी आवे। हेत इने कया करे, प्रेम उने कया करे। अरे। हेत वे तो ही माँ रे थण में दूध आवे, अन्यथा दूध नी आवे। अरे बिना फर्जन कैसी मावड़ी, किस्मत आवे पोना। पोना। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, संतों भाई सही कर लेणो। अरे बर्तन जोई वस्तु वोरी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। अरे। एक बार बड़े भाव जयकारो। बोलो श्री डूंगरपुरी जी महाराज की। बोलो चेतनपुरी जी महाराज की। फिर महात्मा लिख्यो, सतगुरु कृपा कीनी अने जड़ी भजन री दीनी। दीनी। जड़ी के किने? जड़ी बूटी करो कोनी, बूढ़िया पुराणे जो जमाने रा लोग, हमें तो कहूँ दवाखाना घणा हो गया। अरे। अस्पताल घणा हो गया, लेकिन पहला आप वो है बड़ा बुजुर्ग, आप पागड़ी रा, धोली पागड़ी रा बिराजियोड़ा, सबों ने आपने बूढ़ियों ने मालूम है। अरे। पुराणे जमाने में आप जाणो कोई औषधि बणावता, जड़ी बूटी तैयार करता। अरे। कोई कदी 12 महीनों में कदी बुखार आ जावतो, ताव आ जावतो, तो उणने वा औषधि देता। अरे। और वा औषधि थे जणो 12 महीनों तक उणने पाछो ताव बुखार कदी नी चढ़तो। नी आवतो। और आ है जड़ी केनी, रामजी रे नाम री जड़ी। अरे। अने आ तो परी पीधी नी रामजी रे नाम री जड़ी, तो पछे भवसागर हूँ बेड़ी पार हो जाई। पार हो जाई। सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी। दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। लागी। महात्मा लिखे, आदूराम जी महाराज केवे, आदूराम जी महाराज केवे कि भूल भरम में फिरतो, अरे मन कर दियो भजन रे भिड़तो। भिड़तो। अरे भूल भरम में फिरतो, मन कियो भजन रे भिड़तो। अरे। अरे भाग पूर्वला जागा, जो सिद्ध शब्दों रे मो लागा। सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। महात्मा लिखे, गुरु महाराज री कृपा हुई, पूर्व जन्म रा कोई संचित कर्म जागृत होया। अरे। अने आप देख लो, अपणा भी कोई पूर्व जन्म रा भाग उदय हुआ। अरे। अने आप इतरा जणा भगत बिराजिया हो ने। अरे। ओ आप देख लीजो, अपणे ही कोनी हो, महात्मा लोग कोई अठे तपिया हुआ। अरे। जिणों री तपस्या रो फल है। अरे। बापू चेतनपुरी जी महाराज तपस्या कीधी वे। अरे। जणो इतरो मेळो लागे। अरे। अने अपणा ही कोई पूर्व जन्म रा संचित कर्म जागृत होया है। अरे। जदी आप आ जागणे सत्संग हुण सको। अरे। बीजो हुणनो हाथ री बात नी है। नी है। थे जणो लिख्यो भी है महात्मा लोग, कवि लोग। अरे। के तात मिले पुनि मात मिले, सुत भ्रात मिले, युवती सुखदाई। दाई। अरे बाज मिले, गजराज मिले, सब साज मिले, मनवांछित फल पाई। पाई। अरे लोक मिले, सुर लोक मिले, विधि लोक मिले, वैकुंठा जाई। जाई। और सुंदर और सभी मिले, संत समागम दुर्लभ भाई। भाई। अरे इतरा भाई सैणों रा दर्शन वेणा। अरे। संतां रा दर्शन होणा, आ तो कोई पूर्व जन्म री कमाई है। अरे। जदी मिली। आ बीजो संगत जागण हुणनो हाथ री बात कोनी, जाओ कोनी, जे परा जाओ। अरे। तो बीजोड़े नी पाड़े बुलापरो कोन में बात करो। अरे। के मारे बैठी हुण देखी के धोळा ही आया। अरे। क्योंकि बीजोड़े नी हुणवा नी दे। अरे। भाग टाळ हुणनो हाथ री बात नी है। क्योंकि लिख्यो भी है, भाग बिन मिलता नहीं भली वस्तु का भोग। भोग। अरे आम फळे वैशाख में, काग कंठ हो जावे रोग। रोग। पूर्व जन्म रा कुछ संचित कर्म जागृत हुआ, जिनो आदूराम जी महाराज कहवे के सतगुरु जी रो शरणो लीनो। अरे। अने प्यालो प्रेम रो पीनो। पीनो। ऐ सतगुरु जी रो शरणो लीनो, मैं प्यालो प्रेम रो पीनो। अरे। अरे है भाग पूर्वला जागा, जनो सिद्ध शब्दों रे मो लागा। लागा। और सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी। दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। फिर महात्मा लिख्यो कहवे। अरे। आदूराम जी महाराज कहे, गुरु जी री सेवना की। अरे। गुरु महाराज कोई हाथे जी हूँ सेवा करे। अरे। तो है उणरो फल मिले। अरे। बीजो को देखा देखी, मिनखों रे देखा देखी करे तो क्यों काम नहीं आवे। अरे। बड़े प्रेम हूँ गुरु री सेवा करे ने। अरे। जदे गुरु महाराज री कृपा हो जावे। अरे। ऐ महात्मा लिखे, गुरु जी री सेवना कीनी, सिमरण कूंची दीनी। दीनी। अरे मैं हूँ राम भजन में राजी, मारी हरि राखेला बाजी। बाजी। अरे सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी। दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी न जाग भजन में लागी। भाव करे प्रेम। अरे। अरे भाव छानो ही रे कोनी। अरे। भाव कदी छानो नी रे। छानो नी रे। प्रेम कदी छानो नी रे वे। ये जो प्रेम कहवाती नी वे। अरे। प्रेम तो आप जाणो, प्रेम न माड़ी नीपजे, प्रेम न हाट बिकाय। बिकाय। और जे प्रेम हाट न बिके तो सिर साटे ले जाय। अरे। अरे प्रेम कदी खेतर में उगतो वे। अरे। अने कदी दुकान माथे मळतो वे। अरे। तो ते जनो मार्केट में पछे बीजो सामान ही नी राखे, प्रेम री दुकानों भरे। अरे। पण प्रेम यो कदी हाट बाजार में नी मिले। मळतो नी है। और आप देख लेजो, प्रेम कदी खेतर में नी उगे। अरे। अने प्रेम छानो नी रहे, भाव वे नी, वो बड़ो छानो नी रहे। अरे। आप कणु मळो नी, जनो उणे चेहरे माथे देखजो आप। अरे। उणे चेहरे रो नूर होय नी। अरे। आंखों रे भाव ठा पड़ जाए कि भाई आपणे आणे हूँ राजी है, आपणे माथे आंखों बळे, आपे ठा पड़ी को पड़े। अरे। क्योंकि प्रेम तो कदी छानो नी रेवे। रेवे कोनी। महात्मा लिखे है, आदूराम जी महाराज कहवे के हे सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी, अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। झिलमिल झुलके ज्योति में निरख लिया निज मोती। मोती। अरे आदूराम कहे बह जातो, मने तार लियो दोय हाथों। हाथों। अरे सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन री दीनी। दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। गुरु महाराज जी बड़ी भाव सेवा करे। अरे। नी तो नी मारे बापू बैठा ने किस्तूरपुर जी। अरे। बड़े साफ दिल रा और सरल स्वभाव रा संत। अरे। बापू किस्तूरपुरी जी जैड़ा कोई मळवा गया भक्तों ने। अरे। अने आपरे एड़ा नेड़ा घणा ही गांव है नी। ज्यों गया कठी गांव में गया, ये कोई भगत मिलियो। अरे। भगत मिलियो रस्ते रे मो। अरे। उण भगत रो नाम हो, आप कोई अठे नाम रा वो तो निराज, जो भगत रो नाम हो जेठो। अरे। कस्तूरपुरी बाबू कह्यो रे आओ भाई जेठा भाई, जेठो है पगे पड़ियो। अरे। महाराज के भाई सिरंजी रहो, मौज किए जाओ। अरे। तो के बाबू मारे घरे आलो। अरे। तो साधु हुए नी महात्मा लोग। अरे। वे भगत रो भाव ही देख्या करे। अरे। भगत रो अगर भाव घटियोड़ो है तो साधु लोग, महात्मा लोग उणने मरियोड़ो हमजे। अरे। और कवि लिख्यो भी है, साधु सिंह का एक मता पर मार्यो नहीं खाय। खाय। अरे साधु सिंह का एक मता पर मार्यो नहीं खाय। अरे भाव घटा मुर्दा भया, उण घर संत नहीं जाय। भाव घटियोड़ो होवे नी भगत रो, उठे साधु नहीं जावे। अरे। मारे कस्तूरपुरी बाबू जैड़ा देखी रे जेठे भगत रो भाव बढ़िया है। अरे। अन ओ है थोरा करे। अरे। तो आपे इण भगत रे घरे जाओ। हालो। और ए उण भगत रे घरे गया, वो जेठो भगत दौड़ियो, एक कोई है, और रालको लायो, गोदरो लायो, डबल कर। अरे। महाराज ने आसन दीधो। अरे। अने पछे चाय बणावे, कॉफी बणावे। अरे। अने पछे भोजन बणावे, धोळी दाळ, काळी रोटी। अरे। मालूपा ने खीर। खीर। हमें भोजन बणायो। अरे। हमें भोजन परोस्यो, महाराज भोजन कर। अरे। अने आशीष दे। संत है, भगतों रे घरे भोजन करी जणो उणे मंत्र स्तुति बोले और आशीष दिया, दूधे नाओ। अरे। पुत्रे फळो, द्रव्य हूं फळो, करोड़ दिवाळी राज करो। महाराज बापू यूं आशीर्वाद दीधो, वो भगत हाथ जोड़ खड़ो होयो। अरे। महाराज पूछ्यो, रे भगत जेठा। अरे। के हाँ दाता। के हूँ आए पछे थारे घरे आए ने मने 3.5 घंटा होया। अरे। वो एकलो एकलो लोटा लावे, पाणी पावे, भोजन बणावे, चाय कॉफी बणावे, एकलो ही सेवा करे। अरे। थारे नोनका कठे है, थारे है जको है, टाबर कठे? अरे। महाराज ने वो भगत के बापजी घर में सोंदणो को। अरे। है के घर में? सोंदणो नी है। महाराज ये म्हारे कस्तूरपुरी बापू जेड़ा भोले स्वभाव रा संत था। अरे। के रे बेटा जेठा, घर में चौंदणो नी तो भारत सरकार, गवर्नमेंट इंडिया, अरे। सरकार जके एक योजना निकाली, दीनदयाल योजना। अरे। उणमें लाइट रो कनेक्शन करा देतो, घर में चौंदणो हो जातो। अरे। उणे कियो, इयो नी बापजी, घर में नोनका कोनी, टाबर कोनी। अरे। ओहो, महाराज बापू कस्तूरपुरी जी के रे भगत। अरे। जेठा, कईं थारे है दीवा वे तो लाओ। अरे। कईं रू वे तो लाओ, कईं घी वे तो लाओ। जाऊं मैं उठे है कावी मठ में। अरे। थारे नाम रा मठ में जान दीवा करूं, जको चेतनपुरी बापू करी थारे घर में छोंदणो परो हो जाई। करी। हमें थे जणो वो भगत जेठो गयो, कईं है दीवका लाया। अरे। अने कईं रुई लायो। अरे। और एक डब्बे रे मों घी भरन महाराज ने दीधो। अरे। महाराज आया, मठ रे मों है ते जणो आवते ही भगत याद आयो। अरे। महाराज ए जा परा है बापू रे समाधि माथे अने निकालिया वे दीवा बारे। अरे। और रू री बाटों बट। अरे। और दीवा रे मों धर। अने पछे वो डब्बे में घी हो नी। अरे। वो घी उण दीवा में डालियो। भरियो। और दीवा भरन रे अपन कईं रू बच गयो। अरे। अने कईं घी बच गयो। अरे। महाराज के रे, ओ तो आपणो तो मठ रो तो है कोनी, कोनी भगत रे दीधोड़ो है। अरे। ते जणो दीवा तो मंदिर में, मठ में भळे ही लगावे घणी भगत के। अरे। दीवा पड़िया था, उणमें बळियोड़ी बाटों ही। अरे। महाराज वे बाटों बळियोड़ी तो बारे नोक दी। और बचियोड़ो रू हो नी, उणी बाटों बट वे ही दीवा है घी हूं भरिया। भर दिया। और वे दीवा हैंग हळगा दिया। अरे। हळगाया ने है, ते जणो चेतनपुरी बापू री कृपा हुई। अरे। उण जेठे भगत रे घरे है, नमे महीने नोनके रो जन्म होयो, बच्चे रो जन्म होयो। अरे। 12 महीनो एक छोकरे रो भळे जन्म होयो। अरे। 12 महीनो एक छोकरे रो भळे जन्म होयो। 12 महीनो एक छोकरे रो भळे जन्म होयो। अरे। 12-13 छोकरा हुआ। अरे। संतों री कृपा है। के है रघुकुल रीत सदा चली आही, प्राण जाही पण वचन नहीं जाई। संतों रा वचन कदी खाली नी जावे। 12-13 सालों है, थे जणो कस्तूरपुरी बापू जेड़ा पाछा फरता फरता उण गामड़े में गया। अरे। अने महाराज ने याद आयो कि इण गामड़े में मारो एक जेठो भगत रे। अरे। थे जणो मोरे उठे और मारवाड़ में एड़ी कहवत है, होरो जिमायोड़ो दोरो कूटोड़ो। कूटियोड़ो, याद घणो रे मिनख ने। अरे। बापू विचार कियो रे, अठे एक मारो भगत रे, मारे भगत हूं मळवा जाणो। अरे। महाराज उण भगत रे घरे गया, जेठे भगत रे। अरे। वो जेठो भगत तो घरे हो कोनी। अरे। अने वे नोनका टाबरिया आया, होमे लेण लागी। अरे। बापू रे कने थे जणो झोली में प्रसाद ही। अरे। टाबरों ने प्रसाद देन पूछे, किणरो बेटो रे? अरे। वो के जेठे रो। जेठे रो। बीजोड़े ने पूछ्यो, थूं किणरो? के जेठे रो। अरे। तीजोड़े ने पूछ्यो, थूं किणरो? के हूँ जेठे रो। महाराज के रे, थारे गामड़े रो नाम को पूछ्यो, हूँ थारे बापू रो नाम पूछूं, थारे बाप रो। अरे। के बापजी, मारे बाप रो नाम जेठो ही है। महाराज के रे, इतरा छोकरा। अरे। जेड़े तो उण भगत री लुगाई आई बारे। अरे। दंडोत नमस्कार कीधी बापू ने और पूछ्यो बापू कस्तूरपुरी जी जेड़ा बापू पूछ्यो के कठे मारे भगत, कठे मारो जेठो सेलो कठे? अरे। के बापजी, थोरो भगत तो उठे कावी मठ में गयोड़ो। अरे। चेतनपुरी बापू रे उठे समाधि माथे। के क्यों? के बापजी, थे किता ही दीवा लगान आया जको बुझवा गयोड़ो बीजोड़ा। अरे। क्योंकि संतों रा वचन कदी खाली नी जावे। जावे नी। जणो महात्मा लिखियो है, झिलमिल झिलके ज्योति निरख लिया निज मोती। मोती। अरे आदू राम कहे मैं जातो, मने तार लियो दोय हाथों। अरे जत गुरु कृपा पीनी, जड़ी भजन री दीनी। दीनी। अरे हूतोड़ी सुरता जागी, जाग भजन में लागी। बोलो श्री चेतनपुरी जी महाराज की। बोलो श्री राजेश्वर भगवान की, बोलो श्यामगिरी जी महाराज की, बोलो श्री जोगेंद्र भारती जी महाराज की, बोलो अनंत कोट संत महात्माओं की। भाषा में ठा पड़े ना? हाँ, वो ठीक। सुरत शब्द रे आतरो और जब लग घट में आण, दोरे बम्बी पड़ गई, तू बाग पियो मत जाण। दोरे बम्बी पड़ गई, बाग पियो मत जाण। ज्ञान बढ़े गुणवान की संगत, ध्यान बढ़े तपसी संग कीना। मोह बढ़े परिवार की संगत, लोभ बढ़े धन में चित दीना। दीना, दीना, दीना। क्रोध बढ़े नर मुंड की संगत, काम बढ़े तिरिया संग कीना। कीना। बुद्धि विवेक विचार बढ़े कवि दीन कहे, सज्जन पुरुष सत्संग कीना। कीना। ज्ञान घटे नर मुंड की संगत, ध्यान घटे बिन धीरज आयो। आयो। क्रोध घटे कोई साधु की संगत, रोग घटे कछु औखद खायो। खायो। पीठ दिखावत प्रीत घटे। अरे। अरे मान घटे पर घर नित जायो। जायो। काठ सड़ी तलवार घटे, तो बुद्धि घटे बहु भोजन खायो। खायो। बेताल कहे, अरे। सुनो नर विक्रम, पाप घटे हरि गुण, हरि गुण गाया। गायो। अरे शीश उतार, आ शीश उतार, धरे गुरु आगे करे नित नरी आशा। शीश उतार धरे रे गुरु आगे रे, करे नित नरी आशा। आ शीश उतार धरे गुरु आगे, करे नित नरी आशा। बोलो, अपने अपने माता पिता गुरुदेव की। अरे किण काज नृप भया जोगी, होया भोग विलासा। किण रस काज नृप भया जोगी रे, होया भोग विलासा। ये कनक सिंहासन धरिया रे, सिंहासन धरिया रे। ये बसन लगा विराजा सखियो। पियो रे राम रस प्यासा। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। ये सब तुम्हारी भाषा संतो। पियो राम रस प्यासा। क्या बात है। गगन मंडल में अमी रस बरसे। गगन मंडल में अमी रस बरसे। सरजू बारे मासा संतो। अरे पियो रे राम रस प्यासा। गोपी संग भरतरी और कबीर रविदास। ये भरतरी रे बीना और कबीर रविदास। गोपी संग, गोपी संग, ये भरतरी बीना और कबीर रविदास। ये गुरु दादू। संतों, दियो रे राम।